सभे मगहिया भाई बहिन के भूलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज विश्व रेडियो दिवस है। सभे रेडियो सुनताहर के हमरा तरफ से बधाई। बिहार में नीतीश सरकार जीतल विश्वास मत, पक्ष में पड़ल 129 वोट त विपक्षी पीठ देखा के सदन से बाहरे निकल गेलक। राजद के 3 विधायक चेतन आनंद, नीलम देवी और प्रहलाद यादव एनडीए के पक्ष में कैलन मतदान। विधानसभा अध्यक्ष पद से अवध किशोर चौधरी के हटावल गेल। नंद किशोर यादव हो सकहा तक बिहार विधानसभा के अध्यक्ष। विधानमंडल में आज पेश होएत बजट। पूर्व डिप्टी सीएम तेजस्वी के याद ऐलक अब रामायण। ऊ नीतीश कुमार के राजा दशरथ त अपना के राम कहलन, तंजो कसलन, कहलन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ई बात के गारंटी देतन कि मुख्यमंत्री नीतीश कुमार फिन से पलटी न मारतन। किसान सभे के मार्च आज दिल्ली जाए वाला है। रोके लेल दिल्ली के किलेबंदी कैल गेल है। महाराष्ट्र के पूर्व मुख्यमंत्री एच.वी चौहान कांग्रेस छोड़ देलन। दिल्ली के मुख्यमंत्री केजरीवाल और पंजाब के मुख्यमंत्री भगवत मान अयोध्या में जाके राम के कैलन दर्शन। फांसी के सजाए कम होवे के 46 दिन बाद 8 गो भारत के पूर्व सैनिक कतर से रिहा कैल गेलन। पाकिस्तान में प्रधानमंत्री नवाज के पार्टी के त स्पीकर पीपीपी के बन सकहत। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 2 दिन के यात्रा पर आज संयुक्त अरब अमीरात जयतन। मगध विश्वविद्यालय के संविदा कर्मी रवि शंकर सिंह के 2.5 बच्छर के बेटा के शौचालय के टंकी में गिरे से हो गए मौत। 12 नरसंहार के 32 बच्छर बाद भी 12 गो आश्रित के अबले नौकरी न भेटायल। डुमरिया के भदवर में 5.12 एकड़ में लगल अफीम के फसल के पुलिस कैलक खत्म। और अब कुछ खेल के समाचार। भारत इंग्लैंड के बीच तीसर का टेस्ट मैच 15 फरवरी से खेलल जाए। दोनों टीम 1-1 के बराबरी पर है। इंडोनेशिया में फुटबॉल मैच के दौरान आकाशीय बिजली गिरे से एगो फुटबॉल खिलाड़ी के मैदान पर दर्दनाक हो गए मौत। मैराथन विश्व रिकॉर्डधारी केल्विन किप्टूल के सड़क दुर्घटना में हो गए मौत। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि आज और कल दक्षिण बिहार में बरस सका है झीमझाम पानी। चली चलित एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।